बींदणी, ए बींदणी, बींदणी कटने गी रे बींदणी? कोई वियो माजी, क्यों हाका करो वेथी वेथी? अरे बींदणी, मने भूख कड़ी लागी, थोड़ीक रोटी लाइन दे दे, जको मैं रोटी खाई लूं ज्यूं, मने तो सक्कर आवे ज्यूं वे रियो है। देखो थे एणन बैठो बैठो नी सक्कर आवे। हाल तो दन ऊंगो है माजी ने एणो वेगो थाने भूख लागी। को राते को नन्ना ही सूता था कोई है? अरे बींदणी, राते रोटी भाई कोनी जको मने तो कणी भूख लागी, बैठी वाट जोऊं, मैं क्यों रोटी करे तो पसीस केऊं। माजी, हमें सोंती काने बैठ जाइजो बोला बोला। कोई के आज करू री होरो जी रा हराद। जको थोने पहला रोटी मलण वाली कोनी है। जको थे थोरे बोला बोला बे जाइजो। हे बींदणी, आज थारा होरो जी रा हराद करे? अरे बींदणी, थोड़ो आलू रो हाक मारी बणाई दीजे, मने घणो इस भावे। ओ, दादी सा ने आलू रो हाक भावे, हैं? हाँ, तो वणाई दो, अणमें कोई वेगो। अमार थोरी वणाई दूं दादी सा। ए बींदणी, कोई कह रही है, हैं? वणाई दूं, होशियार घणी, वणाई दूं। थने ठा है, आलू रो हाक वादी करे, बूढ़ा मनकों रे हदे नी, वाद नी, अणार तो है नी, डाडो सटिका मेले, आलू रो हाक वणाई दो ने, वो वणाई दो ने। हाँ, हाँ, नी वणावणो, मैं कह दी थने। तू थारे हराद री पहला तैयारी कर। अरे बींदणी, तू यूं कर, रात की रोटी पड़ी वे तो मने एक रोटी दे दे, जको मैं खाई ने थोड़ी देर बे जाऊं, मारे सक्कर री गोली पी लूं ज्यूं। हाँ, हाँ, दादी सा, लाऊं मैं, रात की क्यों? अबे कीधी जको पड़ी है रोटी तो। अरे बींदणी, थू बोगी, थने ठा पड़े के नी पड़े? अरे थने कोई केवो, होरो जी रा हराद करो रिया, हराद। हाँ, लाऊं री हूँ हमें ऊनी रोटी। अणार को मोड़ो वे, कट जाणो है कोई? हैं? बैठे इस रहणो हैंग दन। अरे सासू जी, दादी सा ने सक्कर आवे रियो तो एक रोटी खाइन गोली पी लई नी। सक्कर आवे के तो थोड़ीक दूर कोई फर्क नी पड़े। अणार कोई हवड़ो वावा नी जाणो है। जको हाथों हाथ गोली लेने। हाँ, वेवा दे। हमार आवे महाराज आवे ने जीमे तो बाद में रोटी घाल दे है गोरी। हाँ, थने के दियो, ए हैंग वणाया के हटर पटर घालजे मती। हाँ, पसे घाले ने हदे नी, वात नी, ने पसे पेट दुखे, ने पसे के मने सब कोन ले जाओ ने, माऊ मार कोई वे ने साथी कुटा, हैंग दन। ये उन्होंने ठाई नी पड़े कि मैं कोई चीज खाऊं, कोई नी खाऊं ने। अरे बींदणी, मैं कोई कियो, मने ठंडी रोटी लाइन दे दे, ऊनी मती दे, ऊनी तो हराद करना है, तो पसे दईजे ने एक बार ठंडी दे दे एक रोटी। थने के दियो, कोई ठंडी है न कोई ऊनी है, हाल कोई कोनी। पहला करा दो, हराद करा दो, महाराज ने आवा दो, जिमा दो, बाद में खवाड़ो, कोई मोड़ो नी वे रियो। अणार तो कोई के हवेर ती उठता री पसे टोकरिया स्टार्ट हो जाए, रोटी लावो ने मारे वो लावो ने। बींदणी, मैं मिंदर जईन आऊ री हूँ, तू जटाजट काम कर दीजे, रसोई रो हैंग ने झाड़ू ने पोछा ने कर दीजे। वे महाराज आवते ही मैं मिंदर जईन आजू झटके। दादी सा, मौसमा बे जीजो, मैं काम निवेड़े ने आऊ री हूँ। अरे बेटा बींदणी, थारी हाऊ कटे गी बेटा? अरे दादी सा, मारा सासू जी तो मिंदर गया, मिंदर। अरे बेटा, मने भूख कड़ी लागी। मैं कोई केऊं, मने रात की रोटी वे जको एक रोटी लाइन दे दे, मैं खाई ने मारी सक्कर री गोली ले लूं, पसे हुई जाऊं थोड़ी देर। देखो थे, दादी सासू जी ने एक रोटी रे वास्ते अतरो तरसनो पड़े। ए सासू जी यूं नी होसे के बूढ़ा लोग है, भूख तो लागी से, बूढ़ा मनकों ने जीव तो हेंगो री हीर कवे। बूढ़ा रो न मोटिया रो काम नी करे तो कोई भूख तो लागे टेमो टेम। अरे दादी सा थे बैठो, मैं तो थाली में घाल रोटी लेना आऊं, गरम रोटी लाऊं, ठंडी क्यों लाऊं? अरे बेटा, गरम रोटी रेवा दे। अरे वा थारी हाऊ आई ने देख ली नी, तो पसे हाका करी ने मनी नी जीव बोली। बेटा, बुढ़ापा में नी सेवीजे हैंग दिन, कोई केवे कोई करो। रे, मारे कमावण वाला कोनी है, बैठी खाऊं जणा दोरी लागू। जण वास्ते मैं थने कोई केऊं, मैं मां ओनाम से पड़े ने बैठी बैठी खाई लूं, आई जरा जटाजट बीड़ी कने खाई लूं, मैं पाणी उतार दूं रोटी, बाकी एक रोटी लाइन दे दे झटके मने। हाँ दादी सा, थने वेरे कोई भावे, मने बताओ के मने आ चीज भावे, थोरे वास्ते मैं वणाऊं। अरे बेटा, थू रेवा दे। अरे मारे वास्ते थोरे दोई हाऊ रे वस में लड़ाई वई, पसे थने ठा है, थारी हाऊ केड़ी है जो थू हैंग जोणे कोनी। अरे वा बोली के थने तो दादी हाऊ जी हिकाई दिया, जको थू वणो री बात मोने, यूं मोने। बेटा मैं नी साऊं, मैं कतराक दिनों री पोणी। अरे थू था हाऊ रो केणो मोनो। अरे दादी सा, थे डरो मती। अरे थे बताओ थने कोई भावे जको मैं वो वणाऊं। अरे बेटा, मने नी ठा है तो कि मारा बुढ़ापा में एड़ा दन वे जाई। ए, मैं तो होचती कि नाना टाबर रहता जन टाबरों ने करती ने पढ़ाई रा पया घालता ने वे जो कोई मरस रोटी खाई दन काटता। पसे टाबर मोटा विया जने कियो टाबरों ने पणावो ने गेणा करावो ने पसे बुढ़ापा में बैठा बैठा खाओ तो कोई देण कोनी। बेटा, बुढ़ापो आयो जने एक रोटी वास्ते तरसनो पड़े। अरे दादी सा, थारी पसंद बताओ मने थे, कोई कोई खावणो थारे? बेटा, मने कोई पसंद, मने तो मारे चार पकोड़ा बनाई दीजे, ने थोड़ी आलू सब्जी ने पूड़ी बनाई दीजे, बस बीजे मारे कोई नी चीजे। हाँ, हाँ, दादी सा, मैं बणावाड़ दूँ। अबार बणाऊं मैं। बींदणी जाता रावजी आईगा। बींदणी तो जई ने आईगी। हमें फोन लगाऊं मारी बेन रे ने भाई रे ने। हराद करो तो फोन तो लगावणो पड़ी, बुलावणा जीमण। माजी बेटा क्यों हुई जाओ नी। हाँ, हाँ, बींदणी। हेलो, छोटी। हाँ, मैं कोई केऊं, आज आईजी जो हेंगण हगरी। क्यों जीजी, आज कोई एड़ो? अरे, कोई कोई, मारा होरोजी रा हराद करूं जण वास्ते, जको हेंग जणा अठी जीमणो है। हाँ, एक तो हलवो बणाई दूं। ने हलवो ज मारा होरोजी ने पसंद नी सा, तो वे केता के बणावो, बणावो। ने हलवो बणाई दूं। ने एक तो पनीर सब्जी हेंगो ने पसंद है, वणा ने पसंद तो आपो ने पसंद ही से। ने पूड़ियो बणाई दूं, ने खीर बणाई दूं, ने सब बणाई दूं, थे तो हेंग घरे आई जीजो हणियो। बेन रे तो कर दियो फोन, हमें यूं करूं, मारा भाई रे कर दूं ने, भतीजा ने, भाई ने, भाभी ने, वे आई जी, अणमस मले नी जाई। भाई, आज हेंग जणा अठी स आईजो, भाभी ने, ढाबरो ने सबो ने लाईजे। हराद है, हराद, मारा होरोजी रा हराद करूं जको। हाँ, आई जीजो याद रखे ने। बींदणी, ए बींदणी, कटने गी रे? कोई कोम निवड़्यो के नी निवड़्यो छे? हाँ सासू जी, कोई वे बोलो। अरे बींदणी, खाणो हेंग वण गयो? अरे खाणो वत्ते बणाईजे। देख हेंग मां बेन रा परिवार वाळा आवेला, मां भाई रा परिवार वाळा वे आवेला। हाँ, ने यूं कर के थारो भाई अठे कठे रेवे ने, वण बुलाई दे। जो वो एकलो आइन जीम जाइबो। हाँ सासू जी, मां भाई रे तो वठे पढ़ाई हाले री, जको वठे कोई आवे कोनी, वो तो अठे जीमण अतरो आगो। सासू जी, वो तो खाणो हेंग वण गयो। थोड़ा पकोड़ा बणाया, थोड़ा आलू सब्जी बणाई, थोड़ी पूड़ियों बणाई हूँ दादी सा वास्ते। अरे बीनणी, थने अलग बणावा रो कुण कियो? हैं? हाउजी मैं हूँ, थू है? हैं? तो मैं कह दियो नी, दादी सा ने तो अणमें थी खवाड़ देता, वने अलग बणावणो जरूरी है? अरे सासू जी, दादी होरी जी दुनिया में ही कोनी, जको थे वणा रे पसंद रो को के वणा रे हलवो पसंद है तो वो पसंद है तो वही वे चीजो वणाऊं। अरे वे तो खाली एक वही ना लई, हेंग खावो तो अपो रो अपो। ने दादी सा तो आज बैठा है अपो रे बीच में, जको एणो रे पसंद रो नी वणा सको थे अपे। अरे बीनणी, मने एड़ो लागी रियो है के मैं मिंदर गी नी, लारू एक कोठा कोई थने भड़काई है, जको थू जको थारा मन जोणे करा टुकी है। अरे सासू जी, मने कोई कोनी भड़काया है, हैं? अरे जीवता जागता बैठा है, वणन तो मन पसंद खवाड़े जी कोनी थो। हाँ, ने मरिया पछे वणा रा हराद करो। सुबह री दादी सा केवरी है, मने एक रोटी दे दे, रोटी दे दे, जको थे कहो, हाँ, हाँ, नी देवणी, नी देवणी। हैं? ने थे वणा रे पछे वणा वास्ते हराद करो बाद में। हैं, ये रोटी रोटी करता ने चक्कर आवते ने, यूं करता करता बीमार पड़ गया ने वत्ता वे गया ने, पर गया तो। हाँ, तो जाए तो कोई वेगो, जाए तो खरी के, पछे कोटी थोड़ी रही जको। अरे सासू जी, थे कोई करो रिया, थोड़ो बहुत थे होसो। हैं, थोरे वास्ते थोरी बींदणी यूं करी ने थोने केड़ो लागी? सासू जी, दादी सा ने नी रसोई में आवा दो, नी कमरा में आवा दो। हैं? पोसो फेरियो वा तो माथे पग नी मंडा दो। अठे नी आवणो, यूं नी करनो। अणो रा कपड़ा अलग राखणा, अणो री थाली अलग राखणी। अरे, मैं तो कहूँ, अतरो मती करो सासू जी, अतरा अतरा मैं थो में करो जण थोने केड़ो लागी? अरे, आ बीनणी कोई केवी री है, हैं? अरे, तू मोमे कीकर करी? मैं घर री मालकिन हूँ। अरे सासू जी, दादी सा ही कोई दिन इन घर रा मालकिन हता, घर ने ए वणाया, ए कीधा, हेंग अणो रे भरोसे ज विया है। अरे बीनणी बेटा, थे मत लड़ीजो, मारे कोई नी सीजे पे। अरे कोई नी कीकर सीजे दादी सा, हैं? तो रोटी रे वास्ते रोज रोज यूं वेणो सीजे, मैं तो यूं केवूं, अणो जीवता रा हराद कर दो। अरे एक दन तो ये धाप ने रोटी खा सकी, अणो मनपसंद खा सकी। मैं तो 12 महीना में एक दन खाई नी, तो ही अणो घणो वी जाई। अरे बीनणी, कुण कियो के हैं? अरे वणाई दे, वणाई दे जा। अरे मैं तो मजाक करती, तू ज वणाई दे, दादी सा रे पसंद वे जको हेंग वणाई दे। ने लाइन जिमाड़ो दादी सा ने पहला। पछे होरोजी रा हराद घाल दो, कोई फर्क नी पड़े। लेने आ जा। हाँ, हमें वी नी बात, हमें अपना आप ठा पड़ियो कि खुद में बीते जण ठा पड़े नी, दूजो में बीते जण ठा नी पड़े।